सुल्तानुल आरिफीन हजरत बायजीद बुस्तामी रहमतुल्लाह अलैह 30 साल रब जी इबादत कया, 30 साल रब जे हुजूर में बंदगी कया, पर अंदर वारो रस्तो न पियो खुले। ओ मुझा मालिक करीम तू कीअं राज़ी थींदे, उहो को कस बुधाए, उहा का वात बुधाए जंहिंमें तुंहिंजो कुर्ब नसीब थी वञे। आवाज़ आयो ओ बायज़ीद, दुनिया में जेका ख़राब शइ नज़र अचई साम्हूं ॾेखणी आ त मां रब तो ते राज़ी थी वञा। हजरत बायजीद बुस्तामी निकतो त खराब शइ ॻोल्हियां त कहिड़ी आहे। ॿाहिरि निकतो अरूड़ी जे मथां पुराणी जुती जो पादर पियल ॾिठई जे हीअ शइ ख़राब आहे, ही पादर आहे, सुकी वियो, बेकार बणिजी वियो, ही ख़राब शइ आहे। उहा खणण लॻो आहे त उन जुतीअ जे पादर मां आवाज़ आयो ओ बायजीद मूंखे कीअं थो ख़राब समझी, मां त सॼी उमिरि पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी गुज़ारियो आहे। कंडा मां झलींदी हुयसि, उस में पाण मां साड़ींदी हुयसि, पलीती में पाण के ख़राब मां कंदी हुयसि, पर पंहिंजे मालिक जे पेर के ख़राब थियण खां बचायुमि। सारी ज़िंदगी पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी गुज़ारियमि। ओ बायज़ीद जॾहिं तूं बि पंहिंजे मालिक सां एतिरो वफ़ादार थी, पोइ तूं मूंखे ख़राब समझजां। सच थी चवे, जुती सच थी चवे, जुती बराबर पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी रही है। उनखे छॾी अॻिते वधो त कुतो मुअल ॾिठई, कुते जो मुर्दार ढूंढ पियल ॾिठई, जे हिकिड़ो पलीत आहे वरी मरी वियो, बदबू करे वियो, हिन जहिड़ी ॿी का ख़राब शइ न हूंदी। हाणे कुते जो खणण लॻो त हिन जी का बूटी कपे, इहो खणी वञा, इहा ख़राब शइ आहे। उन कुते जे मढ़ मथां जवाब आयो ओ बायज़ीद मूंखे कीअं तूं ख़राब समझी, मां त सारी ज़िंदगी पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी रहियो आहियां। मूंखे कॾहिं हंधु न मिलियो, बिस्तरो कॾहिं न मिलियो, कॾहिं मूंखे भली मानी कोन मिली। ओभर जा टुकर खाईंदो हुयुसि, अरूड़ी ते वेंदो हुयुसि, पर सॼी राति जागी जागी पंहिंजे मालिक जे दर जी चौकीदारी ॾींदो हुयुसि। कॾहिं के दुश्मन के पंहिंजे मालिक जे दर ते अचण न ॾिनुमि। ओ बायज़ीद मूंखे कीअं थो ख़राब समझी, मां त पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी गुज़ारियो। कॾहिं मालिक मूं ते कावड़जी पवंदो हो, मूंखे तराए छॾींदो हुयो, लठूणी दर तां धिकारींदो हुयो, पर मूं वरी बि पंहिंजे मालिक जो दर न छॾियो। वरी जे चुचकारींदो हुयो त पुछ लोॾे वञी मालिक जे कदमनि ते किरंदो हुयुसि। ओ बायज़ीद मां त वफ़ादार थी ज़िंदगी गुज़ारी आहे, मूंखे कीअं थो ख़राब समझी। सच थो चवे। वरी अॻिते वधो त इन खां अञा ॿी का ख़राब शइ ॾिसां। अॻिते वधियो आहे त हिकिड़ो मुर्दार गॾ पियल ॾिठई, गॾ जो ढूंढ मुअल आहे, बदबू करे वियो आहे। सोचई त ही ख़राब आहे, इन खे खणा। हाणे उहा रस्सी खणी उन गॾ जे गिचीअ में विझी गिहलण लॻो आहे त उन गॾ मां आवाज़ आयो ओ बायज़ीद मूंखे कीअं थो ख़राब समझो आहे, मूं त सारी ज़िंदगी पंहिंजे मालिक सां वफ़ादार थी गुज़ारियो आहे। ओ बायज़ीद मां मालिक मूं ते बार खयां, काहु चारो ॾिनई सही न ॾिनई, पाणी पियारियई न पियारियई,
पर सजी जिंदगी पंहिंजे मालिक सां मूं नौकर थी दर्जो खादिम थी गुज़ारियो आहे। ओ बायज़ीद मूंखे ख़राब कीअं थो सम्झी जॾहिं तूं बि पंहिंजे मालिक सां अहिड़ो वफ़ादार थी त पोइ मूंखे ख़राब सम्झजांइ। हज़रत बायज़ीद जे अखियुनि में ॻोढ़ा अची विया जे ही बि सच थो चवे। हाणे छा कयईं जो पंहिंजो पाण खे थो चवे त बायज़ीद हर शइ तोखां भली आहे, तूं सभिनी खां ख़राब आहीं त तूं आहीं। हाणे छा कयईं जो उहा रस्सी जेका कुते जे गिचीअ में पे विधई, जेका गधे जे गिचीअ में पे विधई, उहा रस्सी पंहिंजे गिचीअ में विधई, पंहिंजे गिचीअ में रस्सी विधी। चए मुंहिंजा मौला सारी दुनिया में माई गुनहगार आहियां, माई गदलो आहियां, माई तुंहिंजा हक़ भञण वारो आहियां। हे मुंहिंजा मालिक करीम, ओ मुंहिंजा मौला, हे मुंहिंजा रब महिरबान, मूं ते करम कर। सॼी दुनिया ॾिठमि पर मूं जहिड़ो गदलो ॿियो केरु कोन्हे। बसि जेॾी महिल अखियुनि में ॻोढ़ा ॻाड़े रब जे अॻियां पंहिंजी न्याज़मंदी पेश कयईं ओॾी महिल पर्दा हटी विया, रब जे कुदरत जा जलवा नज़र अची विया। आवाज़ आयो बायज़ीद जे पहिरें ॾींहुं इहा न्याज़मंदी वठी अची हां त पहिरें ॾींहुं मुंहिंजे कुर्ब जा दरवाज़ा तो ते खुली वञनि।